गृहस्थी जीवन आरंभ होगे, घर में लक्ष्मी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। कइसे? ओतका दिन ले वो अप्सरा रहिसे, लेकिन विश्वामित्र संग विवाह होगे ना। हाँ, सिंदूर भरे हे दादा। हाँ, बाहाँ भर चूरी हे। हाँ, मर्यादा से आंचल ढांके हे। ये माता मन के लक्षण, देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मांग ल भरत हो त पूरा अइसे भरे के अइसे, अब बीचों बीच, बीचेच में कार भरथे। जनम धरे हे कहाँ? मइके में, हे नी? जीवन यापन कहाँ होही? ससुरार में। तब दोनों कुल ल जोड़इया हे माता मन, ससुरे अउ मइके दोनों कुल ल तारथे। बीच में मांग भरबे ना त दोनों तहर बरोबर मया रथे। बात समझ आथे? ओतकी मया मइके बर अउ ओतकी मया ससुरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आजकल तो मांग भरइया अंते होगे, वह एक साइड भरथे अइसे। हाँ, मतलब मइके तहर प्रेम हे, वो घर वाला लोग गेट आउट कथे। त का मतलब, एकरे सेती जीवन में कलेश आथे। कइसे? सुमति नहीं हे पति अउ पत्नी में, त गृहस्थी आनंद से बीत सकथे? जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। हव, त हर बात में माता मन कई झन अपन दईज घर के बड़ई मार, अपन मइके के, हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे हमर माँ घर, त तोर माँ घर ले हे, तोर बर ले हे दुख ही। कइसे? शादी बर बिहाव होगे, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे हे, उसने समय बिताओ। कइसे? गरीब घर के बेटी अमीर घर चल देथे, अमीर घर के बेटी गरीब घर आ जाथे, अउ जइसे पति तइसने समय बिताओ। कइसे? अउ जे जादा दई घर, दई घर कथे नी, हाँ, ओकर बबा नी बाँचे, मारथे हो। ओकर सती असन मर गे, हमर तुहर का ठिकाना हे। कइसे? त पति जइसे राखे तइसे सम्मान करना, बिताना। त हर बात में माता मन कई झन, हमर माँ, हमर माँ, ओमे पति का अपमान हो। हाँ, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जाओ, जाओ। तो दई घर मजा हे, काबर बिहाव हो, काय हे कहे। अब तलाक होथे, अउ काय? कइसे? टूटा दान गा। हव, साल भर होगे हम पेपर में पढ़े हन। नावा नेवा नीन के तलाक होगे गा। उद्दे एक महीना हो रिस, कोर्ट मैरिज हो रिस। हफ्ता बीतन नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए, नहाय नहीं दुखही, एक हफ्ता नहीं नहाय ते बस सौनल कथे राखी।" कइसे? कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नहीं रही, गृहस्थी चलही, त गृहस्थी बनाना हे ना, त सुमति राखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। हाँ। अब गृह, हाँ। चल देना त घर के लक्ष्मी होगे, गृह लक्ष्मी होगे। अउ लक्ष्मी ल कइसे रहना हे, ते सब समझ तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। जइसे पति हावे, तइसने समय बिताओ। हाँ। माता मन स्थिति के हिसाब से अपन काम करना हे, त कहाँ पाबे? एक पेटी लुगरा भरे हे तब ले अउ लेबेच। उही ल पहिरबो। एक घांव पहिरी तहन वो रिटायर हो जाथे हो। अउ नी पहिरना हे। कई झन माता मन उसने हे। हाँ, अउ सबो घर संदूक पेटी भरे होही बाबा। अब कोनो गरीब नहीं हे। हाँ, संदूक के संदूक पेटी, पेटी लुगरा हे तब ले वो अपन कही चो, लेबे नहीं। उही ल पहिरत रहो। सब झन पहिरही के। तब तो गाना बने हे। तब मोर बर ले देते राजा, लुगरा, पैरी, सोने नथुनी। मोर बर ले देते राजा। बजाओ ना वो, तुहरे बर कहत हों त। अब तुमन बजाहू ददा मन घलो खुश होही। हमरो घर के मन रसे हे यार, कम से कम ताली ल त बने बजाओ। हाथ ऊपर जोरदार। मोर बर ले देते राजा, लुगरा, पैरी, सोने नथुनी। मोर बर ले देते राजा, लाल लुगरा, पैरी, सोने नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी, सोने तोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथुनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता मन श्रृंगार पसंद हे। हाँ। मेनका माता विश्वामित्र दोनों समय बितात हे जंगल में, कहाँ के मिठाई पेड़ा ददा, कांदा कुसा ल खा के समय बितात हे। पति जैसे हे तैसने हो, वो देवलोक के अप्सरा हे, ते समय बिताए लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, मेनका माता गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गर्भ बीते लग गे, समय बीतत हे, 1 महीना, 2 महीना, आई गर्भवती, अउ गर्भवती हो गे ते माता मन अति सुंदरी दिखथे। त गा, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मेनका महतारी गर्भवती हे ना, ते माता मन के सुंदरता बढ़ जाथे। हाँ? कइसे? सुंदरता बढ़ जाही, पियर पियर दिखही। अउ गर्भवती हो, ते माता मन हा कोनो ल कड़ा जबान बोलना नहीं। मीठा सबसे बोलिए अउ सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यह मंत्र है, तजिए वचन कठोर। हाँ, तो गर्भवती हो ते माता मन कथा भागवत श्रवण करो, भगवान के बाल रूप के दर्शन कर। कइसे? कृष्ण, राम, राधा, सीता जी, तब वो कन्या होही त राधा माता सही होही, सीता माता जइसे होही, लक्ष्मी बरोबर होही। कइसे? अब बेटा आगे त राम अउ कृष्ण के बरोबर होही। हाँ? त आजकल कहाँ पाबे वो कथा बाता नहीं सुने। गर्भवती रही ते मन, अइसन नहीं आ। कीर्तन होथे, कुड़रा वाला आहे ते, मैं नहीं जाऊँ बहिनी, खाथों तहाँ सुतथों रे। वो सुतेच बर जनम धरे दुखही। हाँ, एको झन ल कबे अइसन नहीं, मैं नहीं जाऊँ बहिनी, मोला अंदरोटी आथे ते। हाँ, वो भले वो टीवी मोड़ा दी, आ, बच्चा हो, कहता, हाँ, देख ला, तोरो टूरा ठीसी ही उसने। वो गर्भवती रबे, वो जोन संस्कार पाबे ना, वो लइका उसने बिगड़थे। हाँ, ता तो आजकल दई ददा ल मारथे। कइसे? मोरे लइका लतियाथे बहिनी कथे, हाँ, अउ टीवी देखबे। वो तो पहिली ल बिगाड़ डारे हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल बड़ विचित्र हे दादा। हाँ। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। बेटा का कहाथे? डोकरा मरे मरे के लइक होगे, खटिया म सुते हे, पांचों अमृत पिया डारे हे। अउ ओकर बेटा का कहाथे? बेटा कहे ददा कब मरही? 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 बइठ के संग जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। बेटा कहे ददा कब मरही? देख, ओकर लइका कहाथे, अई हमन डोकरा हलाकान कर डारिस यार, खटिया में सब कुछ हे। ये कब मर जातिस ते जी, संगी साथी में गोठियात, हे नी? ओकरे बर तोला पैदा करे हो। कइसे? बेटा कहे ददा कब मरही? बेटा कहे ददा कब मरही? बइठ के संग जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। हाँ, सुने करो, हैं? पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये बात हे, आजकल के दिनचर्या उसने हो गे ददा, ददा मरे, दई मरे, हाँ, दुख नहीं आदमी ला, काबर? आचरण बिगड़ गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बाप हा, हे नी, तोला पालन पोषण करिस, 9 महीना कोख में राखिस, अउ आज वो पुत्र ओकर सम्मान नइ करत हे, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटी बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। बाई आथे तहन दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहाथे रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा दे, रात भर में मर जाबे वो। साइकिल अभी पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। ओकर बाई ल कहन दे, चल ना जी। हाँ, परसुली बाजार से आएंगे। हाँ, चल रिंग, बैठ, रिंग टूटे, कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए, मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखा, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। कइसे? ओतकी जुवार माता रोथे गा, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जा, वो बेटा बहू के जीवन सुंदर नइ हो सके। अउ उसने बेटा मन, जे दई ददा ल चाहा बर तरसात हे, तेक मन चिकमिकी बांध के वह डोंगरगढ़ जात। ता चलो बुलावा आया है माता, हव जा, उड़न खटोला म झपाबे मरबे उधर। देवी दर्शन करे ल जाही ते मरही वो, वैष्णो देवी जाथे ते मन बस पलट जात। कइसे? जतमई जाथे ते ट्रैक्टर ह सोझ उतर जात। देवी दर्शन करे ल जाबे त मरबे, का कारण? कइसे? घटा रानी जाथे ते सेल्फी खींचत खींचत गिर जात। देवी दुर्गा के दर्शन करे ल गे हे त काबर गे? त घर में जनम दे हे ते माता के सम्मान नइ करस। वो पथरा के देवी बोलही, 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन नइ खा के खवई पियई, बढ़ा बुढ़ा दिस, जहिजात के मालिक बना दिस। कइसे? तेकर ते नइ हो सके, त 9 दिन बर वो दुर्गा दई आय तेकर होबे? कइसे? गेट आउट रे, उधर जा कथे। ते माता के सम्मान कर ले, तहन वहू देवी देवता तोला आशीर्वाद दिही ददा। त गा, पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। घासीदास जयंती नइ देखे हो? वहाँ चार झन खड़े हो जाथे। चाची नहीं की, चाची नहीं की। त अभी काकरो ऊपर खड़े थोरे हो हे कोनो, कम से कम हाथ ल बने टांगो, सब ला ताली बजाना। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। ओ, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया। अइसे कनी, एक कनी भगवान पर हाथ ल टांगो, त कई झन ही चीज कर करत हे। एक कनी भगवान पर बने टांगो, तहू मन ददा मन, एमन हिच गही। हमीच मन भजबो, मन चुपे रहे, का करे? सब ला भजन करना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। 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 धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। ओ हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। जहू का? हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, सुंदर भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हें। हाँ, नयापारा राजिम से हमर माता जी मन के ओर से 521 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। श्रीमान योगेंद्र कुमार मेसराम मैनपुर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। और सूचना भी हे, आगे संबलपुर कथे का? संबलपुर में दीपावली, हाँ, के बीच में एक दिन गोवर्धन पूजा, दीपावली के बीच में एक दिन गेप, हे नी? हाँ, पहली दिन, हाँ, लक्ष्मी पूजा होही, ओकर बाद एक दिन छुट्टी मान के दूसरा दिन गोवर्धन पूजा। उही दिन, जे दिन गेप हे, ती दिन संबलपुर में कथा रखे हे, सब ऑफिसर वर्ग के मन, सब दीपावली उही मनाही। हाँ, माता जी के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दीपावली के जस्ट बिहान दिन, हाँ, संबलपुर में कार्यक्रम होना हे। हाँ, हर साल आयोजन करथे, ओमन सब ऑफिसर वर्ग मन आथे, कर्मचारी मन, तो उही मन रखे हे कार्यक्रम। हाँ, उही दिन सब आही दीपावली माने बर, तो उहिचे कार्यक्रम होही, तुमन ला झारा झारा नेवता हे, पेलहू कहा। तिहार नहीं रहे वो दिन, हाँ, एक दिन गेप हे, पहली दीपावली एक दिन, हाँ, गेप के बाद हमन गोवर्धन पूजा मानबो, ओकर बाद फिर मातर फातर, हे नी? तो गेप के दिन में ओमन कथा का आयोजन करे हे, तो आप मन ला सादर निमंत्रण हे, सब संबलपुर आहू तिहार बर, दीपावली बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विश्वामित्र महाराज अउ मेनका माता दोनों समय बितात हे, गर्भवती होगे। कोन? मेनका। हाँ, 5 महीना, 6 महीना, 7 महीना, अउ 7 महीना होइस त सधोरी के नियम। त जंगल में कहाँ सधोरी ददा? फल फूल ल लान के भगवान ल भोग लगा के सधोरी खवा। आजो काल सधोरी खवाए जाथे नी? अच्छा नहीं, तोरो बेटी सधोरी खवाए नहीं जावे। कइसे? वो कहीं नहीं खाए ते सधोरी खाही। बस्साथे भूंजो उंजो, रंग रंग के रांधी, रखिया बरी मुनगा चनचनात। हाँ, ओकर घर वाला ल देथे, वो झेलथे बेचारा। अपन खा ल धरी तो कई बस्साथे कथे। वो कहिथे हमर गांव में, हम इहाँ झेलत हो, तेला हमन का जान। हे नी, अलग-अलग बात हे नहीं गा। हव, समय स्वभाव हे, बस्साथे। हे नी, खास नहीं वो कथे नी खान दई बस्साथे ते। काजू किशमिश खाबे? हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अम्मट अम्मट सुहाथे। हमर गांव धार अवेती रसगुल्ला झेलत हो तेला हमन का जान। अलग-अलग बात हे नी। कहीं नहीं सुहाथे, सधोरी खवई गा, रंग रंग के रांधथे रोटी पीठा। हाँ, दमांद ल देथे, वो झेलथे बेचारा, ओला का टेंशन। हाँ, ओला देथे, लेन बेटी, कथे मोला नहीं सुहाय, माँ नहीं खांव। त एको ठन ल खा ले रे, तहने पर हमर रफा दफा कर डारबोन। वो एको ठन ल खात होही, तहन सधोरी खवाए जाथे, ती मन बोलथे, बदनाम होथे, बिचारी हा खात हे अपन मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 7 महीना, 8 महीना, 9, 10 महीना होगे, 10 महीना में सुंदर प्रसव आगे। तग एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी, एक जनम राज कुमारी, एक जनम राज कुमारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी। एक जनम राज दुलारी, एक जनम राज कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर प्रसव आगे, कन्या जनम ले लीस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदो में लइका बना, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग गई, एक दो त्री 50 तुमरी जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, तो जल्दी बनना हे नी। बाबा सूट पहिरे हे लइका, ये दे जोरदार गोरा नारा लइका। ये लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? सब घर तो लइका हे, तब ओला पूछत हे, रथे तो नहीं रहे या। त लइका पैदा होथे, दांत रथे नहीं? नइ रहय ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नइ जमे। गप ले डांट, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार बोरा ना। हे नी? अउ कन्या देखिस तब तो विश्वामित्र महाराज ओला देखिस, ओकर मन में बात आ गे, अरे गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। देख तो उही राजपाट ला, उही गिरस्ती ल मैं छोड़ के साधु बने। कइसे? अब आज ये नारी के सुंदरता मोहा गे, एक झन पुत्री आ गे, हे नी? अब एकर मोह म फंसहूं त भगवान के भजन नइ हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो लइका ला देखिस हे विश्वामित्र हा, हाथ में सिर, हे नी? हाथ अइसे रख दिस, सिर में फेर दिस, आशीर्वाद दिस अउ विश्वामित्र धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, माला धरिस अउ निकले लग गे गा। मेनका कथे, महाराज, कहाँ जात हो? कहे लगे, मेनका, अब तोर एक झन सहारा। कइसे? ये कन्या के पालन पोषण कर, अउ इही आश्रम में निवास कर। अब मोला तपस्या करना हे। जोन देश में राजपाट ला छोड़ के, हाँ, साधु बने, हे नी? तोला देखेंव तो विराम हो गे। अब आज पुत्री आ गे, एकर सहारा म ते जीवन ल बिता सकथस। अब मैं तपस्या करे जात हंव कहिके धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस अउ चले लग गे गा विश्वामित्र। होते साठ वो लइका आइस हे अउ ओला छोड़ के रेंगे लग गे विश्वामित्र महाराज। तब भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, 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 आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। राम के नाम लेते हुए विश्वामित्र महाराज वो लइका अउ महतारी छोड़ दिस अउ तपस्या म निकल गे। हाँ, कन्या ला लेके, हाँ, मेनका माता बइठे हे, ओतकी जुवार देवलोक ले इंद्र आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र देखिस त मेनका प्रणाम करत हे, प्रणाम प्रभु। कथे, खुश रहो। मेनका, ते देवलोक के अप्सरा, अब मैं तो तपस्या ल टोरे बर एला भेजे रहेंव, अब इहाँ आके गिरस्ती बसा ले। हाँ, ठीक हे, गिरस्ती बस गे, तोर पुत्री घलोक आ गे, अउ साधु तपस्या म चल दिस विश्वामित्र। तो एक काम कर, चल अब ते देवलोक। कथे, हव महाराज, मोर कोई सहारा नइ हे, त चल दूहूं देवलोक। कहिके लइका ल धरत रहय, ये लइका नइ जावय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मृत्यु लोक के अंश, अब मृत्यु लोक के देवलोक में नइ रह सके। हाँ, तोला अकेली जाना हे। अइसे किहिस तब तो कथे, कइसे गोठियाथस महाराज? एला आजे पैदा हो हे, अब ये कन्या ल मैं छोड़ के देवलोक कइसे चल देंव? कथे, तोला जाना पड़ही, ते देवलोक के अप्सरा, अब मृत्यु लोक में ते नइ रह सकस। चल, कहि का करे, मजबूरी वश ओला लेगे लग गे। ददा तपस्या म चल दिस, दई ल देवलोक लेग गे। वो कन्या खेलत हे गा, हाँसत हे, महतारी के आत्मा दुखे लग गे। हाँ, का नाम भैया? हाँ, लक्ष्मण यादव पौनकेरा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। लइका ल छोड़ दिन, पिता तपस्या म चल दिस। अब मेनका माता ल देवलोक अप्सरा लेगे। हाँ, कन्या सुते हे कुटिया में, कोई नहीं हे, न ददा नहीं हे, न दई नहीं हे। लइका रोवत हे, महतारी आकाश मार्ग म चले जात रहय गा। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। माया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। माया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे अभागा ला, चरण में राखे अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। लइका पिता छोड़ दिस, माता छोड़ दिस, वो लइका उही कुटिया म रोत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बालिका के आवाज ल सुनिस ना, त एक ठन बाज आत रहय, बाज, विशाल बाज। कइसे? अब बाज ह मांसाहारी होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर नेत्र म अब्बड़ पावर ह, कतको धुरिहा म रही नहीं, त कुकरी चियां ल देख डारथे ददा। कुकरी चियां बने रथे, वो चोंटी मुसवा ल देख डारही। हाँ, वो बाज के नजर पड़ गे, कथे, "अरे, हाँ, देख तो, छोटे से कन्या गा, हाँ, उते पैदा ले, अब पैदा ले ते रोत हे, हाँ, महतारी देवलोक चल दिस, पिता तपस्या करे चल दिस, जंगल में एके झन वो कन्या परे रहय गा, वो बाज अइस ओतकी जुवार, बाज आके बइठिस, त मांसाहारी बाज ह, चाहतिस त एक पंजा में, हाँ, समाप्त कर देतिस, लेकिन आके बइठ गे, लइका कोनो नी रहय त रोवत रहिस हे, अउ बाज आके बइठिस नी, त बाज ल देख के वो लइका हाँसे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सहारा बन गे ना। हाँ, वो नी जाने ये का चीज हे, तेला भेद नहीं हे ओकर मन। एकरे सेती लइका ल भगवान कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे कथे नी? अब कइसे करबे बहिनी, लइका भगवान हे, हाँ? लइका भगवान हे ना? वाह, वाह। मुड़ी ल डोलाव। कइसे? लइका भगवान हे। हाँ, आत्मा में निर्मल हे, छल कपट नहीं हे, भेद नहीं जाने वो हे, एदे नारी, एदे पुरुष हे, एदे पशु, एदे पक्षी हे, एदे अइसे चीज हे कहिके नहीं जाने। वो एक बरोबर सब बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाज ल देखिस तहन हाँसे लग गे कन्या, देख मांसाहारी वो बाज, तेकर मन में दया आ गे, हे भगवान, देख तो, हे नी, एकर पिताजी तपस्या म चल दिस, माता देवलोक चल दिस, अब कोनो नी रहिस ते रोत रहिस, अब मैं आ गेंव त मोला देख के हाँसत हे। वो मांसाहारी हे, तब ले वहू ला ज्ञान हे, हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। हित अउ अनहित ला पशु पक्षी जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित अउ अनहित ला जानत हे तब तो दुनिया में चलत हे। एको ठन कुकुर ल एको ढेला दे देन ते भड़ाक, वो साल भर में तोला देखही नहीं, वो चिन्ह डारही। एती ले मान लो जात हस ते संबलपुर डहर, अउ ओती ले कुकुर आत हे, डामर रोड में खड़े हो जाही कुकुर ह, ये डामर यार मारथे कहिके, है नी? अब वो खेत में उतर जाही, ते नहाकबे तहन फेर डामर रोड में चघ जाही। बात का समझ आत हे नी? ये रेंगही ते में कुकुर नी पूछे कथे, तेकर कारण का हे? ते रेंगत हस ते में कुकुर रेंगना पसंद नी करिस, कुकुर तो तोला नी पूछत हे। वो छत्तीसगढ़ी में कहावत हे, जानवर रोगहा तोला कुकुर नी पूछे कथे। मतलब ते रेंगबे ते में कुकुर ह नी रेंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित अउ अनहित ला पशु पक्षी जानथे। हाँ। हित अनहित पशु पक्षी ब जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। ज्ञान के खदान हे मइनसे, लेकिन हाँ, समझदारी नहीं हे, पग पग में गलती करत रथन। ये हाँ, ये तन उत्तम तन हे दाई ददा हो, लेकिन एकर आचरण ल बनाबो तब उत्तम हे, अउ आचरण बिगड़ गे तब पशु कोप पार। कइसे? ये शरीर ल भले उत्तम तन बतात, लेकिन अउ कहीं काम आथे? कहीं च नहीं आथे। गड़वा हाड़ा बटन बन जाथे। तग गड़वा हाड़ा बटन बनत हे नी, फैक्ट्री मन में सब बेचा जात, मइनसे हाड़ा बेचाथे। कइसे? बोकरा खर्री हा, ढोलक तबला छवाथे। तग मइनसे खर्री छवाए, एको ठन दमऊ ममऊ छवाथे? नी छवाए। ये मर गे त बेकार हो गे। अब मनमाने नहाथन, रोज क्या चल रहा है? लक्स चल रहा है। लक्स साबुन में, हमाम साबुन में, है नी, सेंट वाला लगाथस, तेल लगाथस, क्या चल रहा है? फाग चल रहा है कहिके मनमाने सेंट छिंचथस, देखबे बस्सावना। मर जाए आदमी, मर गे त 1 घंटा में बस्सा जाथे। अउ दूसरा जीव मरही त कुकरी मर गे नी, बॉयलर ह, वो बिहनिया के मरे ते सांझ के खा देथे आदमी। बात समझ आत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिहनिया के मर गे हे ना, है नी, तेला सांझ के खा दिही। बोकरा मर गे तेला खा दिही। अब मइनसे मरही ते 1 घंटा में बस्साय शुरू हो जाथे। ए सेंट वेंट छीतो का तब होबो, बहुत नी सकात हे भैया कथे। कइसे? ये शरीर कतका जतन करत हे ना, देखबे त बस्सावना। कइसे? मर गे ते काट दे, है नी? नी तो भून दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब मछरी मरथे तेला, वो भुंजा ले लुआ के चूल्हा पाट में नाम डारथे। अब मइनसे मर गे तेला राखथे, लेगो लेगो, ये तमाशा हे, है नी? हाँ। अउ सुकसी ल भूंज भुंजा के अउ झोला म रो दे रे, उकर राख दे रे, झोलात रही कहीं। वो मुर्दा ल घर में, बहिर के मुर्दा ल घर में लानथन, अउ घर के मुर्दा ल बहिर में लेगथन, त शरीर कइसे बने कथस? ये बेकार हे। सब शरीर भले काम आ जाही, लेकिन ये शरीर नहीं आथे काम ददा। ता एक झन एक्सीडेंट हो गे गा, ओकर गोड़ ह टूट गे। अब गोड़ टूटी त ओला मेकाहारा लेग गे। डॉक्टर मन कथे, "यार, ये तो कुछ कुछ ले हो गे यार, नी जुड़े।" त कइसनो करके जोड़ देन साहब, ये घर में एक सरवा हे गा, इही कमइया धमइया हे, कहीं लगा दे। कथे, "काला लगाहूं भैया, टूट गे हे तेला।" त कोई तो उपाय होही, ते फलाना डॉक्टर कर जा, वो दूसरा हाड़ा ल जोड़ देथे किहिस। हाँ, उहाँ गिस गा। हाँ, कइसनो करना साहब बना। अरे हाड़ा च नहीं भैया, काला जोड़ों। कइसनो करना गा, भले पइसा जादा ले लेबे। त खिड़की डहर ले देखिस, त एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे रहा, है नी? वो कुकुर के गोड़ ल चाक ले गोंदिस अउ लान के, हाँ, फिट करिस, प्लास्टर कर दिस गा। हाँ, 1 महीना बाद आना किहिस, 1 महीना बाद गिस, प्लास्टर ल खोलिस। हाँ, चल रेंग, रेंगी, छोटे बड़े होथे पाँव, हाँ, हाँ, दर्द करथे? नहीं। चल तो दौड़, दौड़ी, दर्द करथे? हाँ, चल मोटरसाइकिल के किक मार, सीढ़िया म चल, सबो प्रैक्टिकल करवा दिस गा। दर्द हे? नहीं हे। छोटे बड़े हे? नहीं। हाँ, ले जा, 1 महीना बाद में आबे, दवाई बूटी लेके जाबे, कोई प्रॉब्लम होही ते। आगे गा वो मइनसे, सब बने हे ना, दर्द करे न कहीं नहीं करे। 1 महीना बाद गिस वो डॉक्टर करा। कइसे आए जी? पिरात हे जी? हाँ, हाँ। छोटे बड़े होथे? हाँ, हाँ। त सुतथस त चमचमाथे? नहीं। त काबर आए? एके ठन प्रॉब्लम हे बाबा। कइसे? बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे किहिस। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे। अइसे किहिस नी, वो डॉक्टर कथे, एकर टेबलेट मेबलेट नहीं। हाँ, वो जीवन भर उसने टंगही। काबर? वो कुकुर के गोड़ हे, ओकर आदत परे हे टांग टांग के। अब तोर में जोड़ देंव जी, तब तो टंगही जो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, दूसरा जीव शरीर ह काम आथे, लेकिन मइनसे काम नहीं आथे। अउ काम कब आही? जब राम के नाम लेबे तब। तग, है नी? अजी बड़े भाग मानुष तन पावा, रामा सिया रामा। बड़े भाग मानुष तन पावा, रामा सिया रामा। सुर दुर्लभ सब ग्रंथन गा मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। त मानव तन के उपयोग कब हे, एकर कीमत कब हे? जब भगवान के निमित्त काम हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी जतका बइठे नी, सबके भाग सहाराय के लेखे। हाँ, एकरे बर जनम होय। राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर। अब या तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बाज ह देखे लगे वो कन्या ला, देख के ओकर मन में दया आ गे गा। जातिस तो बाज ओला समाप्त कर देतिस, खा देतिस, लेकिन नहीं। हाँ, हित अनहित पशु पक्षी व जाना। वो बाज ह देखिस अउ कथे, एकर पिताजी नहीं हे, माता जी चल दिस, अब ये जंगल में रहित रही, अब एला मैं कइसे राखंव? तब पक्षी उड़ात उड़ात देखे रहय, तब उही, हाँ, जंगल में कण्व ऋषि के निवास रहय, आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ अकन साधु संत मन हे, कण्व ऋषि महाराज, हाँ, ओकरे निवास रहय। वो पक्षी कथे, ये कन्या ल ओकरे आश्रम में लेग देथों कहिके, पंजा म धरिस वो लइका ल गा। हाँ, दोनों पंजा म, वो तो बड़े जान पक्षी हे। लइका ल दोनों पंजा म धरिस अउ उड़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे उड़ते उड़ते, उड़ते उड़ते आश्रम गए भैया। आश्रम गए भैया। कन्या को लेकर, कन्या को लेकर जावन लगे रामा। जावन लगे रामा। कन्या को लेकर, कन्या को लेकर जावन लगे रामा। जावन लगे रामा। कान्हा कन्हैया नंद लाला, ओ मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, ऐसी बजाए बांसुरी, मुरलिया जादू भरी। बंसुरिया जादू भरी। बंसुरिया जादू भरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कण्व ऋषि आश्रम में लेके वो कन्या ल आश्रम में उतार दिस गा। अब पक्षी बइठ गे एक ठन वृक्ष में। ओला साधु मन देखिन, अरे, ये मांसाहारी बाज हे अउ लाने हे त काला लाने हे? जाके देखथे त कन्या, वो हाँसत हे वो कन्या। महात्मा ल बलइस, महात्मा माला जाप करत रहय, अइसने माला। हमरो गुरुजी देहे बेटा, राम राम जपबे कहे। हव, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कृपा हे, हमू दे। हव, ये सिरकट्टी वाला के माला हे, ओकरे जपे हुए माला हे, कृपा हे भगवान के, जे हमला मिल गे। झोला धर के घूमा, हे नी? सब झन साधु मन माला जाप करे, त एक दिन महूँ के, महूँ देन का माला वाला कथों। तब साधु मन तो बनाथे रे, ले लेना कथे, नी लेंव गा। त कइसे करबे कथे, ई माला ल दे कथे, ले, धर। ओकर जपे हुए माला हे। हव। त गा, 3 दिन ले तुंहर अंगार मोती में सुते रही, नी करे। जंगल में हावे का? नंदिया खंड़ में वो। कई झन बहू बेटी मन नी आए रहिन होही। वहाँ आज से 20-25 साल होत होही। कइसे? तुलाराम भैया, हमन छोटे-छोटे रहेन तब के वो। वहाँ झोला धर के आ रहे हों महाराज सन, बड़े महाराज सन। अउ 3 दिन ले ऊंचे सुतेन, ठंडा के दिन, ओ सीत टपके, हे नी? त इसने नेट ला, अइसे तोपन अउ सुतन। बिहनिया कन देखन ते ऊपर खींच गे रहय गदगद। नंदिया खंड़ के बात, अब वो आदमी पेले ओकर नांगा बूड़ा के, तुंहर गांव के, खरहेरी सब, बारला, अउ नंदिया खंड़ में जग होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीवान जी घलो कहा रिस का। हाँ, वहू बोलिस वहाँ। हाँ, वो समय के अब कृपा हे भगवान के, त आज ये दिन मिलिस हे दर्शन, एक घांव वो आ रहे वही कर। वो बजरंग बली करा। आज ये बजरंग बली का ठेका हे, हे नहीं? वो दारी वो बजरंग बली करा। अइसे समय अउ फोन अब्बड़ करिन, लेकिन समय नहीं बन पाइस, भगवान के दया। आजो बड़ा मुश्किल से बनिस। आज रायपुर कार्यक्रम रहिस, हे नहीं? अब गर्मी देखते हुए रायपुर के मन तो नहीं सके बिना एसी में से। हाँ, धूप है, अइसे कहे। हम मोट मोट के ब्लड प्रेशर बढ़ गे, काला बइठे सकही वो। हे नहीं? तो शहर में, रायपुर में रहिस हे, रायपुर वाला मन कथे, "महाराज, हमन बरसात में करवाबो भले, हाँ, भवन वन में करवाबो, लेकिन अभी नहीं सकन भाई, क्षमा कर दे।" हाँ, तब विनोद भैया चल दिस। हाँ, जे दिन समय हे कथे, आजे खाली हे, आजे रख। हे, तब फेर आज इहाँ आए, हे नी? कृपा होथे भगवान के तब मिलथे। हाँ, अउ गुरु कृपा, माता पिता कृपा, मैं पहिली बताएंव ना, दई ददा के आशीर्वाद लो, श्राप मत लो। हाँ, हमला मरत मरत आशीर्वाद दिस हमर दई। हाँ, कहाँ गे रे कांता कथे, कथा म गे हे माँ कथे, जा बेटा, वो गद्दी तोर अमर रहे। हाँ, तब भगवान के कृपा हे, माता का आशीर्वाद होगे, वो अंतिम शब्द हे। वो मरत मरत मोला आशीर्वाद दिस ते, आज साल भर पहिली बुकिंग रथे। अभी जनवरी, फरवरी, मार्च सब बुक हे। अब अगस्त तक कोन जनी कइसे चलही भगवान, हे नी? रोज उसनिंदा जात ले 4 बज जाथे। ओती मंदिर में ठिरिन ठानन घंटी बाजत हे। कते कर सुतबे फेर, कोन जनी कइसे सुतथन, हे नी? बिहनिया ले उठो फेर दौड़ा। काली राजनांदगांव हे, परन दिन अमली पदर हे। हाँ, तहान फेर शिवरी नारायण, कोरबा 3 दिन के तौली पाली में हे, अइसे सब अब चलत रथे मालिक के दया से, अउ चलात हे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात भर उसनिंदा, त आँखी कान खोर्रा खोर्रा हो गे। हे नी? हाँ, अब भखारा धार रहिस रामपुर में, अब ऊंचे ल फेर आए हन, अब तुंहर गाँव आए। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कण्व ऋषि माला जाप करत हे, कण्व ऋषि बलाए लगे, महाराज, बाध हे एक ठन कन्या लाने। कथे, अरे, ये कोन कन्या हे? जीवित हे? कथे, हव महाराज, कोई आघात नहीं, एक ठन खरोच नहीं। तब तो महात्मा आँखी मूंद के देखिस गा, साधु मन आँखी मूंदथे ते सब दिख जाथे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। आँखी मूंदिस, देखिस तब विश्वामित्र मेनका, ओकरे सुपुत्री। कइसे? हाँ, पिता तपस्या में चल दिस अउ ओकर माता देवलोक चल दिस। अब ये कन्या ल छोड़ दिस, एला शकुन नाम के बाज धर के आ हे। अइसे कहिस तब महाराज, कइसे करबो? कथे, हमरे पुत्री, एला बेटी के बरोबर राखबो। कइसे? तेकर नाम का राखबो महाराज? त शकुन नाम के बाज के द्वारा हमन ला प्राप्त होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शकुन नाम के बाज मांसाहारी, चाहतिस ते बाज ओला खा देतिस। हे नी, दू घांव नोचतिस ते प्राण निकल जतिस लइका के। ओकर ददा नहीं, दई नहीं, कोन जानतिस? लेकिन ये शकुन में, ये बाज में बड़ा, हे नी, भाव हे, जे जीव के रक्षा कर दिस। त ये लइका के नाम अउ दूसरा नहीं राखन भैया, ये बाजेच के नाम से एकर नाम राख। तग, एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। एक कन्या के नाम शकुंतला होही। वो बाज ले धन्यवाद कहे लगे, रे पक्षी, पक्षी होके ते मानवता ल निभाए हस, एकर सेती तोर नाम से कन्या के नाम रखत हंव, एकर नाम शकुंतला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या आठे पाठे बाढ़े लग गे, गौ माता गोरस पिया के लइका ल बढ़ात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, आठे पाठे बाढ़त हे, संगीत कला, शास्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे कन्या ला। हाँ, साधु के बेटी के बरोबर हे। हाँ, साधु मन बर फूल टोर दे पूजा करे बर, हे नी? समिधा लान दे हवन करे बर, भोजन पानी पकाए के तैयारी करत हे, पूजा पाठ के सामग्री अइसे बाढ़े लग गे, बेटी के बरोबर हे, 16 बरस के होगे कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 16 बरस के होइस ना, त एक दिन कण्व ऋषि मन सबो महात्मा मन कथे, बेटी, हमन हा तीर्थ यात्रा करे ल जाते, हे नी? त आश्रम में ते रही जाबे बेटी? कथे, "नी रहूं पिताश्री, मोला का डर हे आश्रम में? राग भोग लगाबे, कोई अतिथि आही तेकर स्वागत करबे।" अइसे किहिस, अउ साधु मन धरिन कमंडल, अउ चले लगे तीर्थ यात्रा करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कम से कम साल भर में तो एक जगह बने जगह जा, हे नी? शादी, बर बिहाव, छट्ठी मट्ठी, मरनी हरनी, एमे तो जाना छे। कम से कम साल भर में समय अइसे निकालो ते एक ठन तीर्थ यात्रा जाओ, हे नी? हाँ, भगवान ओतका धन दे हे, दूसरा चीज में हमन दुरुपयोग करत हन, ते अइसने चीज में कम से कम लग जाए, हे नी? हाँ, जतमई चल दे, गांव घटारानी चल दे, माता जी के दर्शन तो होय। हमन ल भले लगथे त हमन ल हे लाग, लेकिन वो तीर्थक बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं च नी रिहिस उहाँ ददा, तब के हमन गे रहेन उहाँ, परेवा वाला भगत जंवारा बोइस। दीवान जी हो, बजरंग बली हे ना, जतमई में बड़े जान, उही कर चटरा म भागवत पढ़े बिचारा दंगदंगा, कहाँ के पंडाल हो पंडाल। हव, इसने बइठे रहा दंगदंग ले भागवत। हव, चले, परेवा वाला जोत जलई जंवारा बोइस, हव, हमर गुरुजी से कट्टी वाला जग करिस। हव, ढोलक अउ पेटी ल धर के इसने रेंगत गे रहे। कहाँ के रोड अउ फोट। हव, अउ पथरा चिपा में जोत जलिस, हे नी? हव, चिपा चिपा में सुतन, रात के बूंदी मन सब रेंगे पानी पिए ला। तग, ओ समय के बात। कृपा हे भगवान के, त आज उहाँ जतमई देव ह पर्यटन स्थल बन गे, कृपा होइस नी। तब नानमुन बात थोरे भई, तपस्या करबे तब पलही, अउ तीन-तीन झन संत मन ओला जगइन। कइसे? अउ आज जाके उहाँ पिकनिक मना। गड़बड़ होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ जा जाके पिकनिक मनाथे, वो देखबे त डिस्पोजल अउ चेपटी सीसी पाबे। एक दिन तो जतमई भाग गे रिहिस कथे उहाँ ले। सही में। भाग गे रिहिस हे, फेर कोन जने कइसे मना बुझा के राखे। ता रात दिन तो कहे इसने करहू कही कही। गिरत हे का? ऊपर डहर ला देखथो ता कथे। ऐ नी आथे दई मौसी ह कइसे। त ये दिन नी देखो, वो अपन दू दिन ले गिर डारे बिचारी कतक गिरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ता गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम। ताली बजाओ, झन गिरे, बंद के होत ले मत गिरे दादा। हव, घर में सुतहू तहन भले गिरे, हमला का मतलब। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना, टांगों डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहे कहूं मन शुरू करा। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना, दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, गाई गौर दीवानों का दीवाना। ओ गाई गौर दीवानों का दीवाना। गाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। गाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन चल दिन तीर्थ यात्रा करे बर। 16 बरस के कन्या अति सुंदरी। हाँ। शकुंतला उही आश्रम में निवास करे हे। उही समय हस्तिनापुरी के राजा, हे नी, दुष्यंत कुमार पहुंचे लगे शिकार करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुष्यंत राजा, दुष्यंत राजा, आवा ना लागे भैया। आवा ना लागे भैया। शिकार करने, शिकार करने, आवा ना लागे राजा। आवा ना लागे राजा। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख धरनी बैठे धरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुष्यंत कुमार शिकार करे बर उही जंगल में पहुंच गे। त राजा मन काला शिकार करे? कस्तूरी नाम के मिर्ग। हर हिरन के पेट में कस्तूरी नहीं रहय, न हर गौ माता के पेट में गोलोचन नहीं रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कस्तूरी अइसे चीज हे, त महकथे वो, अउ महकही त हिरन ओला सूंघही, अउ दौड़थे एती तेती, का महकत हे, अउ ओकरे पेट में कस्तूरी। हर गौ माता के पेट में गोलोचन नहीं रहय। जे गौ माता रोज पेट के फिजत ले रोज पानी पियत हे ना, उही गौ माता के पेट में रथे कथे गोलोचन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राजा राठी मन हा चिटरा मिटरा ल नहीं मारे, ए थोरे कमार भुंजिया चुकुआ रे चुकुआ करत रहे। वो भटेला चिटरा ल थोरे मारही दादा, कस्तूरी मिर्ग। अउ खोजत खोजत आत हे, हाँ, घोड़ा में बइठे हे, बागन चाबे हे, अउ रचरचात ले कनपट के जात ले बान खींचे हे। हाँ, अउ संधान करे, शिकार नहीं मिलिस गा। हाँ, रात हो गे। हाँ, रस्ता ल भुला गे दुष्यंत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंगल बड़ विचित्र हे, हे नी? रस्ता ल भुला गे, दिन बुड़ गे दादा, दिन बुड़िस तब घोड़ा ल उतर गे, बागन ल धरे अउ जंगल में चले जात। हाँ, जात रहे तब आश्रम में दीपक जलत रहे ठंडा के दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फाटक लगे हे, दीपक जलत हे, आग जला हे अउ शकुंतला मैया निवास करे हे। अउ देखिस नी, हाँ, तब कथे, "बस, यहाँ कोई रहत होही, साधु संत।" कहि घोड़ा ल धर के चले जात हे। हाँ, ठंडा के दिन हे गा, पहिली अब्बड़ ठंडा। ये पैंती जी लेवा, पड़त हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक टपकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डार दे पानी, सकन दूध दिखे लाल लाल पानी, मोठर भसकत हे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ गोरसी, तरी डहर गोरसी लगा। त गा, पहिली खटिया डोरी, गोदरी अउ कथरी, नावा रहय तेला गोदरी कहय। अब के बहू बेटी मन नहीं जाने, काबर? अब तो रजाई गद्दा आ गे। नावा रथे ते गोदरी अउ कथरी, जे चिथरी चिथरी हो जाय रथे ते। हे नी, ओला जठा दे, अउ तरी डहर गोरसी, दोलगा खटिया, एती लहुटबे त बीचेच में, एती कलथबे त बीचेच में।